मां चवाई थी कुछ करे बल्कि ठग जाए न बट हालात वॾो आहे हा वॾो आहे अॻे बि कमु कयो हुई तुंहिंजो हालात जरा कर मारे तो दे पैदे ने पटको धूड़ करके तो साहब अज तदादी टाओ की थी लगे अला अज तो सफा पोपो लगी पई आहे इहो पोपो चाहे टेक्टर पे चढ़ा अन्या कर्ज भी न लाठो मुझे टेक्टर पे चढ़ा आखिर नेठ काथे दा सलाह पे आयो मुंजी राय आहे त हर को पंहिंजी पंहिंजी राय ॾे ऐं आखिरी राय वेड़े जे चङे जी चाचा गामण खान मुंहिंजो ख़्याल आहे त हिदे खे ॾिजे थाणे ते त भली ख़बर पएसि कीअं दोस्तू अबा असां आहियूं मवाली मुड़स दरगुज़र चङी आहे हरू भरू थाणे ते छो था गेलियोस अरे मत बराबर अरे बा कैसा चूड़ लगंदस त पाणी छोरो सुधरी वेंदो न फेरे हण फ़कीर हथ पंहिंजे हाव ते जॾहिं न पुटे खे लॻावा तॾहिं तोते छा गुज़री हुई जज़ा सज़ा जेका बि ॾियणी आहे उहा वेड़े अंदरि ॾियणी आहे वेड़े खां ॿाहिरि ॻाल्हि वई त सम्झो सभिनी जी घटिताई आहे चनेसर तूं छा थो चईं भाऊ पो मां अम्मा खां त पुछी अचां न जेको बि ॿुधाइणो थी बाबा हिते ॿुधाए भाऊ हिते त कुझु सम्झ में ई नथो अचे न विक्या तूं छा थो चईं मां त कंध खणण जहिड़ो न आहियां चङा मुड़ुस जीअं वणेव मां छा चवां हाणे मां पंहिंजो फ़ैसिलो ॿुधायां थो फ़ैसिलो बराबरि ॿुधाए पर अहिड़ो ॿुधाए जो लाल बि लभे ऐं प्रीत बि रहिजी अचे हा बाक़ी 20-19 सभिनी खां थींदी आहे पहिरीं ॻाल्हि त हिते ॿाराणी कई आहे इन लाइ विकियो माई सभाईअ खे कीअं बि करे परचाईंदो ऐं बाक़ी रही सज़ा जेको मूं पंहिंजी धीउ जो संग विके खे ॾियण जो सोचियो हो उन तां हथु खणां थो अबा को कम मिलियो थी या न जे मिलियो बि अथई त उहो निबेरे त वठो न अम्मा ओ महमूद जो कम मिलियो आहे टिंजरे बनवारी बनीअ वारो अचो अचो बिस्मिल्लाह साईं बिस्मिल्लाह अदी सभाई विकियो साईं ॿाहिरि छा मस्त खे वठी आयो आहे बिस्मिल्लाह कयां साईं मस्त खे वेहो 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 बिस्मिल्लाह मां त सदको वञा साईं जे मेरनि पेरनि तो छोरा ईअं नाहे चइबो साईं मेरो त बि पंज सेरो अम्मा साईं त सवा मणा तूं छो थी वज़न घटाईंसि हा दा गामण हे विकियो छो आयो आहे अदी सभाई विकीअ जे छोकिरे खां जेका ग़लती थी हुई बस तूं साईं जे सदके हाणे माफ़ करीस अदा ॻाल्हि हा सिधी साईं त साईं खे साण वठी आयो आहे विकियो जे न त अहिड़ी हालत कयांसा जो सॼे राज में को न सुञाणे सा अदी तूं पाण खे ॾिस असांजे इबन ॾे ॾिस असांजा त चारई पांदे चिक में आहिनि चङो मां बस कई दिल सां न पर थोड़ी ख़ैर आहे अदी थोड़ी ख़ैर त थोड़ी ख़ैर ई सही
पर ख़ैर त थियो न। हा अदा ख़ैर थियो। चङो थी त पोइ सियाण हलो। अदा अल्लाह ख़ुशि रखंदो, ख़ुशि हूंदो। मुर्शिद डाणे हा त हिन विके जा बि धाणा कढी छॾिया हा, पर पोइ अलाए कंहिं सलाह ॾिनसी हा। इहो ख़लीफ़ा ख़ान कहिड़ी साईं जी ख़िदमत कयूं? माई जेतिरी वणई सां कर, जेतिरी कंदी आहे ओतिरो पाईंदी। हा चङो चङो। छोरी कायमा वञो, अंदरि खारकूं पयूं थी उहे त खणी आ पहिरियों। हा मां। इहो ख़लीफ़ा ख़ान हिकिड़े कम जे लाइ साईं खां दुआ वठणी आहे। पुठी ठपण वारी दुआ या मुकरण वारी दुआ? ये वरी कहिड़ियूं दुआऊं आहिनि? हम हम माई साईं अधु राज़ी थींदो आहे त पुठी ठपींदो आहे, जे सॼो राज़ी थींदो आहे त पोइ मुक हणंदो। चङो ख़लीफ़ा ख़ान, हाणे साईं जी ख़िदमत मां कंदसि, बाक़ी मुक जे लाइ चनेसर वेठो आहे। न मां, साईं या ज़बरो मुक ओली सोली लॻी वञे त पोइ तूं भली हणाए मुक। अड़े हाणे मुंहिंजी वही आहे मस्तनि जे मुकनि झलण जी। ठहियो बेचई औलाद, चङो साईं खे चओ त पुठी ठपे, पोइ जेको अधु कमु थियो। बाबा मस्त अमर जी पुठी ठपे त मन जी संदसि अधु मुराद पूरी थी। हा बिस्मिल्लाह साईं और पतू राज़ी। हम हम ख़लीफ़ा साहब उठामा। हा इहो ख़लीफ़ा ख़ान साईं जो ख़लीफ़ो थी पियो आहे जो छॾे थी ॾियां, न त ईअं गॾह जे खल में सिबराए छॾियां। अड़े साईं खाधो आङूठो, तूं वञे थो पियो खीसा भरींदो छो? असां जाने मुतलाशी बहारुनि खे पुकारनि था उघी